मैया लाई पापा के करम दीदी लाई जीजा के करम ना दे लाई गया हिनकर देखा पहले ई शादी से पहले बड़ा झगड़ा कैले बारी, यही से इनका बियाह हमें कोनो गीत गावे नहीं थे। ए भौजी कैमरा स्टार्ट बा, डांस चालू कर। क्या मौसम रामू गाड़ी चालू कर तो मार्केट जाएगा बा, मुर्गा ले आवे। तोरा बहनी के रोए दे, मार्केट ना जाए गाड़ फाट गई। हाँ बोली। तू ही न मुखिया जी के साथे रहेला जी क्यों सेवा बा ना ठंडिया में तू ही लो घरे घरे कमर बटल हलो। हाँ रउआ आप तो जानते बानी कि हमन से कोनो दुख ना देखल जाला। हाँ तो अब गर्मी आ गई बा, कूलर कहिया बताई। हाँ बता तोरा के का परेशानी बा। कमर में परेशानी बा तो इतना नचतारी, और ना परेशानी रहो तो गर्दा मचा देती। रमुआ तू तो जीत गल बाड़े, भौजी के मार न दबा के। जाए सारा हार गेल का। ए भौजी अब तुहार बारी आइल बा, पारा चाप के। no, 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 no.